बाबा बाबा जय भोलेनाथ की जय जय भोला शंकर बाबा धन्य हो गलु प्रभु आपको देखिकी भाग्य हमर थिला बाबा दया वाद पछू कर रोज मार देखि पारथुए बाबा को जट्ट टिके देखो बाबा को जोटा की फोटो मोस्ट आसीबे एडी आई देखि पारथुए वीडियो रे एते सुंदर नेचुरल केते सुंदर न होइतो आपण भाबी पारथुए हला केबे आसो बुली के जाओ जिंस देखो जीवन को माने पाताल गंगा में गाधई के आसिलु हला भीतर की दृश्य अछि आपण देखले बाई आइ जबे हला अलगा प्रकार दृश्य अछि भीतर भाई माने शिव को जटारू पानी बाहर होछि भाई माने दृश्य एमती माने कहि भी होबनी एमती दृश्य अछि भीतर बल जगह थरे आसो जानि परिबे कि बला जगह ये भाई भी जाइथिले कोन माने भाई मिसी गेलो खुशी लागलो थैंक यू हमें भी बाहरिलु कोरापुट रो चलंतु जीवा गुप्तेश्वर मंदिर और सेठी आपन को देखौची एगो अलौकिक दृश्य जेउथरे कि शिवंक प्रभु शिवंक जटारू माँ गंगा प्रकट होइजंदी चलंतु देखिबा से अलौकिक दृश्य आपन को बोलै नउची गुप्तेश्वर मंदिर थिबा गुप्त गुंफार रहस्य देखि पारुथुए वर्तमान में पाताल गंगा जहाँ को कहा जाए पाताल गंगा रास्ता रे हमें वर्तमान में जाऊचु देखिबा चलंतु पाताल गंगा भाई देखिबा नजारा भाई की फोटो मोस्ट आसीबे एडी भाई देखि पारुथुए वीडियो रे एते सुंदर नेचुरल केते सुंदर न होइतो आपण भाबी पारुथुए हला केबे आसो बुली के जाओ जिंस देखो जीवन कोन अछि भाई पाताल गुंफार भाई थोड़ा मोटी भाई हूँ पाताल गुंफा है जोटा कि कह जाए पाताल गुंफा जो पाताल गंगा भी कह जाए ये पाताल गंगा माता ये बाहर कहते अत्युक्ति हम ना चलो देखा पाताल गंगा माँ को दर्शन करवा आस बुलिकी जाओ जिन देख खाली घरे बसले हम सब तो पैसा इनकम कर सब तो खटुच फाँका टाइम बाहर करके आस नजर सब देख पैसा पैसा पड़ेला देखी पारे आम कौन सीढ़ी चढ़िया सीढ़ी चढ़ सारा पर रेस्ट ना तापर जा आस तो भाई पाताली गंगा भाई आसो चलो चलो भाई भाई की जगह रे देखो रे देखी पारे जगह मोड़ देखी पारे जगह केमती संपूर्ण गुंफा भीतर बाहर देखिए कंप्लीट ओह बाबा रे केते जण अछंती भाई 1 2 3 4 5 3 4 5 7 8 देखि पारथि प्रथमे गले जी के टिकर गाइड जे लोकल गाइड हमरो भाई अपन नाटा नना नाटा आपनकर हमरो हां सुकुरा नना हला जे के हमरो लोकल गाइड आसंदे सुकुरा भाई को मछ मछ आसो जीवा भाई बर्तमान आमको देखेबे जो गुप्त गंगार रहस्य कौन केमती कौन सृष्टि होता ता विषय भाई किसी कहबे है भाई ऑक्सीजन बहुत शॉर्ट है
बहुत ऑक्सीजन शॉर्ट है धीरे धीरे आसीबो मुंड बाजिबो हां भाई को पछ पछ बर्तमान मु चलिली बुटुल लाइन कर देस हां आसो आसो धीरे धीरे आसीबो टर्बोड गुड़बुड़ की हेबनी अरे बाप रे नइबो सौभाग्य मुंड टेकियोनी आराम से आसो धीरे धीरे भाई हमको बर्तमान भाई देखो जो गुप्तेश्वर ओलू की को दृश्य ठीक हो ताला पड़ती भाई ना पूरा पूरा गोली गोली आसा हामुड़े ना गड़ी गड़ी आसी हामुड़े चलो घरे नई नई आस सब बिकले हनी भाई उलिए का मजा जेती की छोटी जेती की भाई तो कष्ट होजी भाई नई नई आस भाई आसो तापर आसला पर आसो ऑक्सीजन शॉर्ट अछि फास्ट दीदी जणी आसो दी जण आसो दी जण देखेबे पुणी जिबा इरे बाबा वाह जागा देखि पर एटी कोन रहस्य भाई टी रहस्य भाई दीदी जण आसो बेसी आसोनी पूरा ऑक्सीजन शॉर्ट चलो बितु को दिया ना अच्छी अच्छी आ गई समझ ला पे आसे ऑक्सीजन देखि परथुए मत लिख देखाओ ठीक ऑक्सीजन समझ नहीं जाओ देखो कि जगह ये ऑक्सीजन एटू नहीं जाओ हला मंगल ग्रह वाला लागलानी पक्का कथा मंगल ग्रह पळे एसे देखो यार जगह देखो यार फोटो उठाबे देखो ऑन हिच ना भाई जगहटा देखि परथु भाई एते गुप्तेश्वर एते सुंदर जगह अछि लोकल गाइड जे भाई सुपुरा भाई को ना भाई सुपुरा भाई पहाड़ का भाई कोन दे रोस्टेड टिके कोन दे कोन बुझाई तम हे जगह पे नहीं कोथरे ना हमें ऊपर हमके छोड़ दलो छाड़िया देखिलानी हां ज्ञान ने टिके देख देबा भाई ना ज्ञान ने जा भाई देखि परथु भाई देखि आछु एटी कादो पानी अछि हला कादो पानी अछि ना देखि भाई गंगा मा बाहर चंदी भाई एटू रास्ता देखो तू एटी पाताळ गंगा बाहर चंदी मा एटी बाहर चंदी केते आसले परे बस नहीं आगो दबुची धीरे आसीबो सौभाग्य प्रभु भाई देखि परथु ऑक्सीजन लेवल पूरा कम है कालो गंगा आटी वाडे निश्वास नहीं नाक वाडे निश्वास नहीं और स्लो स्लो ले मुझे पाद स्लिप करे देखि गेला पूरा स्लो है हां एटा पाद स्लिप करे देखि जगह जगह नुरे भाई ये अलौकिक जगह गुप्तेश्वर गुप्त पीठ गुप्त गुंफा भाई गरम लागला भाई टे गरम लागिबो हला हां चलिबो याला शिवंकर जट शिवंकर जट कोडा बाबा शिवंकर जट बाबा किना जाई भितर कुंड होइसी चलो चलो शिवंकर जट कोठी कहले लाइट लाइट धन्नु टिकी ये कोन कहले गुट्टा टेकी दे टिके मोबाइल चलो देखि बार तू सीढ़ी सीढ़ी धर के आसो आराम से भाई धीरे धीरे देखि देखि आसीबो बाबा को जट बाबा जय भोलेनाथ की जय प्रभु जय भोला शंकर बाबा धन्य हो गलु प्रभु आपको देखि की भाग्य रे हमर थिला बाबा का दया भाई वाद पछू कर रोज मार देखि पारथुए बाबा को जट टिके देखो बाबा को जोटा की टिके बे नो करू जट हां भाई धीरे धीरे आसीबो रे आराम से ए तरबर हबनी कस्तरा ई सौभाग्य देखा धीरे धीरे पाताली गंगा भाई पाताली गंगा में उतने चलिले आसो सौभाग्य आसो धीरे धीरे भाई धीरे धीरे भाई गरम मन वाला हेले बोललो ऑक्सीजन ठीक ठाक अछि बर्तन सुधा धीरे धीरे बाउंस बैरिकेड रहछि हमर लोकल गाइड जे कि हमर भाई अछंती भाई सुकुरा भाई भाई हम नौ भाई की डेंजर जगह है धीरे धीरे भाई पूरा एठी पूरा खतरनाक हैला जो सबाई तुम रुह मु उल्ले सारे तापर तुम आसीबो हला भाई बेले पहाड़ भीतर पानी के पड़थि पूरा गोड़ खसुची यार प्रॉपर
भाई ये तो पूरा 90 डिग्री गला धीरे पूरा भाई पूरा धीरे मोबाइल ने सौभाग्य भाई बर्तमान ओह्लैकी आसुँच ये हूँ सौभाग्य बाबा ये देखिपे माँ लो माँ माँ पाताली गंगा माँ जय माँ गंगे की जय माँ गंगे की हर हर महादेव हर हर महादेव ଜାଗାଟି ନଜାରା ଦେଖିପାରୁ ଏ ଜାଗାରେ ଅଦ୍ଭୁତ ଜାଗାରେ ଭାଇ लास्ट पाताल गंगा ପାଦୁକା ପାଇବା ବର୍ତ୍ତମାନ ହେଉଛନ୍ତି ପାତାଳି गंगा आज्ञा टिके दियंतु पाताली गंगा जय मां ଆଉ ଟିକେ ଭାଇ ଆମ ଶୁକ୍ରା ଭାଇ ବର୍ତ୍ତମାନ ଦଉଛନ୍ତି ମା ପାତାଳି ଗଙ୍ଗା ପ୍ରଭୁ ଆଉ ଟିକେ ପିଇବି ମତେ ଦେଲେ ଟିକେ ଓ ଭାଇ କି ଜାଗାରେ ଭାଇ ଏମିତି ଜାଗା ଜୀବନରେ ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ମିଳିବ ହେଲା ଦେଖିପାରି ଜାଗାଟି କେତେ ଅଦ୍ଭୁତ ଜାଗା ଇଏ ହେଲା ଟିକେ ଭାଇ କହିବେ ୟା ହିଷ୍ଟ୍ରି ଟିକେ କହିବେ ଶୁକ୍ରା ଭାଇ ମାନେ ଏଠି କୋଉ ମହାପ୍ରଭୁ କଣ ରହୁଥିଲେ ଜାଣିଥିବେ କଣ କେମିତି କଣ ରହୁଥିଲେ କଣ ଦେବାଦେବୀ ରହୁଥିଲେ ଗଙ୍ଗା ଆବିର୍ଭାବ ହେଲେ ଗୋଟେ ମିନିଟ ଭାଇ କ୍ୟାମେରାଟା ଓଦା ହେଇଯାଇଛି ବାବୁ ପାଣି ନେଲୁ ଇଏ ତ ଗୋଟେ ବର୍ଷ ନୁହେଁ ହଜାର ହଜାର ବର୍ଷ ତଳର ଜିନିଷ ଇଏ ମା ଏଇଠୁ ଉତ୍ପତ୍ତି ହେଇଛନ୍ତି ମଳି ଲାଗିଛି ଯୋଉ ଆଇଲୁ ଆମେ କାନରେ ଟିକେ ମାରିଦିଅ ଅକ୍ସିଜେନ ପଳେଇ ଆସିବ ଦେଖିପାରୁଥିବେ ଇଏ ହଉଛନ୍ତି ମା ଗଙ୍ଗା ସ୍ୱୟଂ ମା ଗଙ୍ଗା ଏଠି ଆବିର୍ଭାବ ହେଇଛନ୍ତି ଆଜ୍ଞା କିଛି ଆର କିଛି ଷ୍ଟୋରି କୁହନ୍ତୁ କଣ ଇଏ ଶୁକ୍ରା ଭାଇ କେମିତି କଣ ହେଇଥିଲା ମାଙ୍କର କଣ କେମିତି ଆଜ୍ଞା କଣ ଚୁପ୍ ରହୁଛନ୍ତି ଟିକେ କହୁନାହାନ୍ତି ବ୍ୟାଟେରୀ ଚାର୍ଜ ନାହିଁ ବହୁତ ସମୟ ହେଲାଣି କୁହନ୍ତୁ କୁହନ୍ତୁ ହଁ ଆଜ୍ଞା ବର୍ତ୍ତମାନ ये जगह नहीं कि बाहर अच्छी सीताकुंड रामकुंड लखनकुंड हाँ सीतापद रामपद बाहर अच्छी ये भितर पराबेड़ा गुंपा गुंपा भितर पसले नहीं कि इटा हलानी पताल गंगा इटा गंगा म ठाकुर हैला ମା ଲୋ ଲୋ ମା ମୋ ମା ଏଇଠି पूरा लास्ट लास्ट चलला ଯୋଉ କାମଧେନୁ ଗାଈ ଆଉ ସପ୍ତଶନି କାଳି ନାଗନା ଆଛିଟା ନାହିଁ କି ସେ ବାହାରେ ଆପ ଅଛି ତାଙ୍କର ନାଁଟା ନାହିଁ କି ଅଛି ଯେ ଲେଖା ଅଛି ଯେ ବାହାରେ ଆପ ଅଛି ଆଉ ଏଠି ଶିବ ଯୋଉ ଜଟ କେମିତି କଣ ଏଠି ଛାଡିଲେ ଆସିକି କଣ ରହିଥିଲେ ନା କଣ କେମିତି ଶିବଙ୍କ ଜଟା କେମିତି ଆବିର୍ଭାବ ହେଲା ଇଟା ତାଙ୍କର ସେମିତି ଜନ୍ମ ହେଲା ସେ ଆରେ ପୂର୍ବରୁ ଅଛି ଆଉ ପୂର୍ବରୁ ଅଛି ନଲେଜ ନାହିଁ ପୂର୍ବରୁ ଅଛି ଆଉ ତାଙ୍କର ୟା ସବୁ ଯେ ନାହିଁ କି ସୀତା ପିଇବା ପାଣି ଇଟା ଓ ସୀତା ସୀତା ଏଠି ପାଣି ପିଉଥିଲେ ରହୁଥିଲେ ମା ସୀତା ଏଠି ପାଣି ପିଉଥିଲେ ତାଙ୍କର ଗାଧେଇବା ପାଣି ନାହିଁ କି ବାହାରେ ଅଛି କୁଣ୍ଡ ଏଠି ମା ମା ସୀତା ସ୍ୱୟଂ ଠାକୁରାଣୀ ମା ଏଇଠି ପାଣି ପିଉଥିଲେ ଏଇ ପାଣି ଯୋଉଠି ମା ଗଙ୍ଗାଙ୍କ ମାନେ ନାମରେ ପରିଚିତ ମା ଗଙ୍ଗାଙ୍କ ଗୁମ୍ଫା ଯିବା ଭାଇ ମା ପାତାଳି ଗଙ୍ଗା ଦେଖିପାରୁଥିବେ ଇଏ ହଉଛି ମା ପାତାଳି ଗଙ୍ଗା ମା ଲୋ ହେ ବାବା हे माँ पाताली गंगा माँ हे माँ माँ पाताली गंगा तमटी पानी दियो हाँ चल टिके छुईबा सौभाग्य टिके धरिब ना तमे जाओ आगे आसबो तब मुझे तमे जीवनी ଯାଇ ହବନି ସେପଟେ ଧରଲ ମୁଁ ତୁ ଭିଡିଓ କରିକି ଯା ନବୁ ମୋରା ଜୟ ମା ଗଙ୍ଗା ଜୟ ମା ଗଙ୍ଗା भाई जणे जणे भाई आसुनु जीव तो सब भाग्य थे एमती दोष मिलियो भाई मां को बाबा का आशीर्वाद बोले एमती तो देखियो बनी भाई आइलो भाई मां सीता एठी आसुले केते कष्ट रे करी पानी तू नेके जाउतले पीवा ପାଇଁ ମାନେ ମାଙ୍କର କି ଲୀଳା ଯେ ମା ଏଠି ଗୋଟେ କଥା ସୂଚଉଛନ୍ତି ଯେ ପରିଶ୍ରମ କର
ଆଗରୁ ବହୁତ କଷ୍ଟ ଥିଲା ମାନେ ପରିଶ୍ରମ କର ତାର ଫଳ ତମେ ନିହାତି ପାଇବ ଆଉ ଅଟୋମେଟିକଲି ପାଇବ ତମେ ଫଳ ନିହାତି ପାଇବ କେତେ କଷ୍ଟରେ ଆସି ପରିଶ୍ରମ ଏତ ସିଡି ଫିଡି ହେଇଯାଇଛି ମା ସେତେବେଳେ ଆସୁଥିବେ କେମିତି ଭାବନ୍ତୁ ତ କେତେ ପରିଶ୍ରମ କରି ମା ଏଠି ପାଣି ପିଇବା ପାଇଁ ଆସୁଥିଲେ ଏଇଟା ମାଙ୍କର ପିଇବା ଜାଗା ଆଉ ସେପଟେ ସ୍ନାନ ମାଙ୍କର ଅଛି ସେପଟେ ତ ଅଛି ସାମ୍ନା ଗଙ୍ଗା ମାତାଙ୍କର ଏଇଟା जय माँ गंगे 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 ଦେଖିପାରୁଥିବେ ହବା ପାଇଁ ମାଙ୍କର ଆସି ପହଞ୍ଚିଲି ମାଙ୍କ ଗଙ୍ଗାରେ କିନ୍ତୁ ଗଙ୍ଗା ଆବିର୍ଭାବ ହେଇଛନ୍ତି ମା ମାଲୋ ଗାଧେଇବ ମା ଜାଣିଛି ପ୍ରଭୁ ଆଉ ଦେ ଆପଣ ଆସିବୁ ମା ହେ ମା ପାପ ସିଙ୍ଗଲ ନେଇଯିବା ହେଲା ଜୟ ମା ଗଙ୍ଗା ଗଙ୍ଗା ପାଣି ଦେଖୁଛୁ ପ୍ରଭୁ ହଁ ହଁ ଡାକିଲେଣି ପଳେଇଆ ପ୍ରଭୁ ନେଇଯାଉଛି ଭାଇ ଯୋଉଟା କି ପାତାଳି ଗଙ୍ଗାର ବାହାରେ ଆମେ ବାହାରିକି ଆସିଲୁ ଦେଖତେ ଭାଇ ଭିତରେ ଅକ୍ସିଜେନ ବହୁତ ଲେଭେଲ କମ ଭାଇକୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଯିଏକି ଭାଇ ଆମକୁ ନେଇ ଭିତରେ ବୁଲେଇକି ଆଣିଲେ ଆଉ ବହୁତ ଭଲ କଥା ଟିକେ ବି କହିଲେ ଯେ ସୀତାମାତା ସେଠି ପାଣି ପିଉଥିଲେ ସେ ପାଣି ଆଉ ପାଣି ବ୍ୟବହାର କରୁଥିଲେ ବହୁତ ମାନେ ଶିବଙ୍କ ଜଟାରୁ ବାହାରିଛି ଭାଇ ଆଉ କିଛି କୁହନ୍ତୁ କିଛି କୁହନ୍ତୁ କ'ଣ ସେ ବିଷୟରେ ଟିକେ କୁହନ୍ତୁ କିଛି କାଳି ଗାଈ କାମଧେନୁ ଗାଈ କାଳିଆ ଏଇ ମଞ୍ଜିରେ ହଁ ଅଛି ଗୋଟେ ଗାଈ ଗୋଟେ କାମଧେନୁ ଗାଈ ବି ଅଛନ୍ତି କାଳି ଗାଈ ଗୋଟେ ଦେଖେଇଲେ ଯାହା ଭାଇକୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଭାଇ ଆସିଲା ବେଳେ କି ଦୃଶ୍ୟ ଦେଖିପାରୁଥିବେ ଏଇ ଯିଏ ଯାହା ବାହାରିଗଲା ଭାଇ ଏଠି ଜାଗା ଅଛି ଏଠି ଗୁପ୍ତେଶ୍ୱର ଆସ ବୁଲିକି ଥରେ ଯାଅ ଗୁପ୍ତେଶ୍ୱର ମନ୍ଦିର ଦେଖ ଅନୁଭବ କର କ'ଣ ଅଛି ଓଡ଼ିଶାରେ କ'ଣ ଅଛି ଓଡ଼ିଶା ସବୁ କିଛି ଅଛି